सो दोस्तों अब्दुल मनान मरहम की शायरी ज़बरदस्त है जो चवे तो तुझे बाहुन में चूड़न की मौसम रहे, तुझे बाहुन में चूड़न की मौसम रहे, तुझे पेरन में छेरन की छिमछिम रहे, तुझे चपड़न ते मुरकुन जो संगम रहे, दूर तोखा क़यामत ताईं गम रहे। मुझे राहुन में कंडा विछाए न तू मुखे जुल्फन जो कैदी बणाए न तू, छत तारीख़ जो वर्क बणजी वञा ऐं सदन ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर तरस धरती जो थोरो त लाहे वठां, मां भिटाई बुखारी बचाए वठां, सिंध जी हर सचाई बचाए वठां, जिन लोई लॼाई बचाए वठां, पंहिंजी पूरी कमाई बचाए वठां। तुझे सरड़न ते सजनी मां हर पल वरस, तुझे हर दर्द में तो सा शामिल रहियसि। हाणे थरजो थकायल बदन पियो सरे, मूंखे मुंहिंजो उञायल वतन पियो सरे, मूंखे कैदी हथन सां अमन पियो सरे, लाश कंहिंजो पिरी बेकफन पियो सरे। मुझे रूपा माड़ी कलर पई थिए, मुझी धरती समूरी बंजर पई थिए, प्यार वारन जी बस्ती खंडर पई थिए, मुझे लाए हयाती ज़हर पई थिए। छत दोदे जी धरती बचाए वठां, होश हेमू जी हस्ती बचाए वठां, प्यार वारन जी बस्ती बचाए वठां, बहारुन जी बस्ती बचाए वठां। हाज आयस वरी तुझे दर ते फिरी, तुझे नेणन खे वेही पो परचाइबो, तुझे जुल्फन खे वेही पो सुलझाइबो, तोखे तुंहिंजनि ई ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो।